Mynta paralok ngan wanrah sha phi ka khubor. Wat ki nong Pakistan ki kyrngah ban kyrshan ïa ki sipai ha ka jingïakhun pyrshah bad ka India. To ngin ïa sngap. Kyndit ban ïohsngew ïa kum kane ka jubab na Pakistan kaba dei ha Lal Masjid hadien ka jingkylli sha u nongïalam niam halor ka thma bad ka India. Ka jingkren u nongïalam niam ka Pakistan, u Maulana Abdul Aziz Ghazi, ka la pynbitar ïa kiwei pat ki nong Pakistan hadien ba u kylli ïa ki briew hato kin kyrshan ïa ka Pakistan ha ka thma bad ka India. Um don uwei ruh uba rah kti ha Lal Masjid jong ka Islamabad. Pyni ka viral video kaba phin sa sakhi. Kane ka khyllipmat kaba ñiar ba u briew na la ka ri um kyrshan satia ka pyni ba ka nang kiew ka jingïapher jingmut hapoh Pakistan pyrshah ïa ka jinglong jingman jong ka ri. Ka pynbor ïa u Ghazi ba un kylla ïa ka sur jong u bad u daw ïa ka sorkar Pakistan. U Abdul Aziz Ghazi shuh shuh u ong, ka system jong ka Pakistan ka kham sniew ban ïa ka India. Kam ba ïa ka video la ïoh ban ring ha Jamia Hafsa bad ha Lal Masjid ha ka 2 tarik May. Ki kyntien u Ghazi ki wan hapdeng ka jingkynad bad ka India halor ka jingpynïap briew ki lehnoh ha Pahalgam. अगर पाकिस्तान हिंदुस्तान की जंग में आप में से कितने लोग पाकिस्तान का साथ देंगे, हाथ खड़ा करें। कम ही नजर आ रहे हैं। इसका मतलब है कि काफी समझ पैदा हो चुकी है। मसला ये है कि पाकिस्तान और हिंदुस्तान की जंग इस्लाम की जंग ही नहीं है, पाकिस्तान की जंग कौमियत की जंग है। और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, किसी ने पूछा कि एक शख्स कौमियत के लिए लड़ता है, शुजाअत के लिए लड़ता है और गैरत के लिए लड़ता है, तो कौन अल्लाह के रास्ते में है? तो आपने उसका उसूल और ज़ाब्ता बताया, من قاتل لتكون كلمة الله هي العليا। फरमाया, वो अल्लाह के रास्ते में जो इसलिए जिहाद करता है, क़िताल करता है कि अल्लाह का दीन सरबुलंद हो जाए। आज पाकिस्तान में जो कुफरिया निज़ाम है, जो ज़ालिमाना निज़ाम है और जो फ़िस्क़ व फ़ुजूर है, वो हिंदुस्तान से ज्यादा बढ़कर, हिंदुस्तान में इतना जुल्म नहीं है जितना पाकिस्तान में जुल्म है। कि लाल मस्जिद जैसा अलमनाक सानहा हिंदुस्तान में हुआ, जमाना वजीरिस्तान में और पूरे खैबर पख्तूनख्वा में जो मजालिम हो रहे हैं वो वहां हुए कि उनके अपने जेट तैयारों ने अपने ही मुल्क के रहने वालों पर ऐसी बमबारियां की हों। क्या हिंदुस्तान के अंदर इतने लोग लापता पाए जाते हैं? हिंदुस्तान के अंदर कोई तहरीकें लापता अफराद के लिए हैं? लोग लापता अफराद के लिए तहरीकें चला चला कर, धरने दे देकर, थक कर, मजबूर होकर घरों में बैठ के अल्लाह से मांग रहे। कितनी मस्तूरात यहाँ बैठी रही, बलोच लापता, पख्तून लापता, अब तो तहरीक इंसाफ के लोग लापता, सहाफी लापता, उलमाए किराम लापता। यहाँ जो जुल्म है, और यहाँ नहीं, अक्सर मुसलमान ममालिक का यही हाल है। कुफरिया ममालिक में तो फिर भी किसी न किसी दर्जे में कोई मुजाहरे की इजाजत दे देते हैं। अब सऊदी अरब का हाल यह है कि सऊदी अरब के वहाँ के कितने उलमा ये फतवे दे रहे हैं, हरमैन के कितने उलमा फतवे दे रहे हैं कि इनकी इताअत होगी, हुक्मरानों की, फलस्तीन का साथ नहीं दिया जाएगा। गलत फतवा है। कुरान और सुन्नत की तालीमात हमें ये कहती है, تعاونوا على البر والتقوى ولا تعاونوا على الإثم والعدوان।